नमो भगवते वासुदेवाय सान्द्रानन्दावबोधात्मकम् अनुपमिदं कालदेशावधिभ्यां निर्मुक्तं नित्यमुक्तं निगमशतसहस्रेण निर्भास्यमानम् अस्पष्टं दृष्टमात्रे पुनः उरुपुरुषार्थात्मकं ब्रह्मतत्त्वं तत्तावद्भाति साक्षात् गुरुभवनपुरे हन्तभाग्यं जनानाम् नम्राणां सन्निधत्ते सततमपि पुरैसैरनभ्यर्थितानपि अर्थान् कामानजस्रं वितरसि परमानन्द सान्द्रां गतिं च इत्थं निशेषलभ्यो निरवधिकफलपारिजातो हरे त्वं क्षुद्रं तं शक्रवाडी द्रुममभिलषति व्यर्थमर्तिव्रजोऽयं सूर्यस्पर्धिकिरीटमूर्ध्वतिलगत् प्रोद्भासि फालान्तरं कारुण्याकुलनेत्रमाद्रहसिदोल्लासं सुनासापुडं गण्डोदयन्मकराभकुण्डलयुगं कण्डोज्वलत्कौस्तुभं त्वद्रूपं वनमाल्यहारपडल श्रीवत्सदीप्रं भजे केयूराङ्गदकङ्गणोत्तममहारत्नाङ्गुलीयाङ्गीद श्रीमद्बाहुचतुष्कसङ्गदगदा शङ्गारिपङ्गेरुहां काञ्चित् काञ्चन काञ्चिलाञ्चितलसत्पीताम्बरालम्बिनीम् आलम्बे विमलाम्बुजद्युतिपदां मूर्तित्तवार्तिच्छिदं पठन्तो नामानि प्रमदपरसिन्धौ निपतिताः स्मरन्तो रूपं ते वरद कथयन्तो गुणगदाः चरन्तो ये भक्ता त्वयि खलु रमन्ते परममुन् अहं धन्यान् मन्ये समधिगत सर्वाभिलषितान् विधूय क्लेशान् मे कुरु चरणयुग्मं धृतरसं भवक्षेत्रप्राप्तौ करमपि च ते पूजनविधौ भवन्मूर्त्यालोके नयनमददे पादतुलसी परिक्राणे क्राणं श्रवणमभिदे चारुचरिते श्रीहरे नमः श्रीहरे नमः गोपिका जीवनस्मरणं गोविन्द गोविन्द ദശകം 46 കൃഷ്ണന്റെ വായിൽ യശോദ ലോകം മുഴുവൻ കണ്ട കഥ. അയി ദേവപുരാ കില ത്വയി സ്വയമുത്ഥാനശയേ സ്നദന്തയേ പരിജൃംഭണതോ വ്യപാവൃതേ വദനേ വിശ്വമചഷ്ടവല്ലവീ പുനരപ്യത ബാലകൈ സമം ത്വയി ലീലാ നിരതേ ജഗത്പതേ ഫലസഞ്ജയ വഞ്ചനകൃതാ तव मृद्भोजनमूचुरर्भगाः अयि ते प्रलयावधौ विभो क्षिदितो याति समस्तभक्षिणः मृदुपाशनदोरुजा भवेत् इति भीदा जननी चुकोपसा अयि दुर्विनयात्मकत्वया किमु मृत्सा बधवत्स भक्षिताम् इति मातृगिरं चिरं विभो विददां त्वं प्रति जग्निशेहसन् अयि ते सकलैर्विनिश्चिते विमतिश्चेद्वदनं विदार्यताम् इति मातृभिभस्सितो मुखं विगसत्पद्मनिभं व्यधारयः अपि मृल्लवदर्शनोत्सुकां जननीं तां बहुतर्पयन्निव पृथिवीं निखिलां न केवलं भुवनान्यप्यनिखिलान्यदीदृशः कुकचिद्वनमम्बुदि क्वचित् क्वचि भद्रं कुकचिद्रसातलं मनुजादनुजा क्वचित् सुराः ददृशे किं न तदाद्वदानने कलशाम्बुदिशायिनं पुनः परवैकुण्ठपदादिवासिनं स्वपुरश्च निरार्भकात्मकं कदिता त्वां ननदर्श सामुखे विगसद्भुवने मुखोदरे ननु भूयोऽपि तदा विधाननः अनया स्फुटमीक्षितो भवान् अनवस्थां जगदां वदादनोद् धृततत्त्वधियं तदा क्षणं जननीं तां प्रणयेन मोहयन् स्तनमम्बदिशेत्युपासजन् भगवन्नद्भुतबालपाहि मां श्रीहरे नमः श्रीहरे नमः गोपिका जीवनस्मरणं गोविन्द गोविन्द नारायण अखिल गुरो भगवन् नमस्ते. Thank you.